ਤੇ ਸਟਿਕ ਤਾਂ ਬਸ ਲਿਆਂਦੀ ਵੀ ਹੱਥਾਂ 'ਚ ਹੁਣ ਤਾਕਤ ਨਹੀਂ ਰਹਿ ਗਈ ਹੈ ਨਾ। ਇਹ ਤਾਂ ਕੰਮ ਹੀ ਹੁਣ ਵੇਖ ਹਲਦਾ ਤਾਂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਪਿਆ ਹੱਥ 'ਚ ਹੋਵੇ ਹਲਦਾ ਰਿਹਾ ਸਟਿਕ ਬਣੀ ਤਾਂ ਬਸ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਵੀਡੀਓ ਉਹ ਬੜਾ ਵੱਡਾ ਹੈ ਮੋਢੇ ਰੱਖਣ ਵਾਲਾ ਇਹ ਉਹਦੀ ਥਾਂ ਤੇ कैमरा ਹਾਂ हाँ यानी कि भी है भी वो तो कई से सस्ता है कई से महंगा है ये नवे मॉडल जो निकले आजकल सन 2022 21 22 ਉਹ ਦੂਏ ਦਿਨ ਖਤਮ ਹੋ ਗਿਆ ਇਹਦੇ ਵਾਲੇ रीलर रोल वाले उन्होंने हड्डियां रोल गई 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 आओ कर के दिए एक को झटका मारे कर सुनी मैं नहीं संजो करे झटका मार दे मुझे दिखे ना होने सीधी कर पहले सीधी कर पीछे पीछे करना डॉक्टर वगैरह